मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सरायपाली अउ बसना म कांग्रेस प्रत्याशी के पक्ष म लीन आम सभा। प्रदेश में दूसर चरण के प्रचार के अंतिम चरण में मुख्यमंत्री भूपेश बघेल आज सरायपाली अउ बसना के विधानसभा क्षेत्र में कांग्रेस प्रत्याशी मन के पक्ष में आम सभा ला संबोधित करिन। ए बेरा में उनकर संग में कैबिनेट मंत्री मोहन मरकाम घलो मौजूद रहिन। आम सभा में मुख्यमंत्री ह किहिन कि भाजपा के घोषणा पत्र में जोन भी वादा करे गे हे, ओकर कोई भी गारंटी नहीं हे, जबकि कांग्रेस ह अपन 5 साल के कामकाज में जउन भी वादा करे हे, ओला पूरा घलो कर चुके हे। संगे संग अवइया चुनाव में कांग्रेस के सरकार बने के बाद किसान मन के कर्जा माफी घलो करे जाही। एखर वजह से ही कांग्रेस के प्रति लोगन मन के मन में ज्यादा विश्वास देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस कि कांग्रेस जउन भी वादा करत हे, ओला अवइया चुनाव में जरूर पूरा करे जाही, जेमा 20 क्विंटल धान के खरीदी हर एकड़ म अउ 32 रुपए प्रति क्विंटल धान की कीमत दे के वादा करे गे हे। संगे संग सरायपाली विधानसभा के प्रत्याशी चातुरी नंद अउ दूसर बसना के प्रत्याशी के पक्ष में भी मुख्यमंत्री ह लोगन मन से वोट दे के अपील करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।